अब बरखा भी छकी लगी च आयो देखो जा रही पंखा लगी देख लिया अब तो पंखा यार लगी गरम ए मेरा गरम कति गरम होनी तब जितनी बरखा लगनी तथी ज़्यादा गरम होनी यहाँ लगनी कि नहीं कि बरखा होनी अब बरखा सवेर भी अखने खाली बरखा बरखा से लगनी अब तुम्हारे फोन कति होनी बरखा तुम भी बताए वाह बड़े के बाद कमेंट में लिखे वाह हमारे अभी होनी जग जग भी आप वीडियो देख ला तक के बाद बताए वाह कथिया बरखा होनी तुम्हारे फोन हमारे देहरादून में तो छक्की जज्बे बरखा होनी गौर फोन पता नहीं कथिया होनी सो तुम लोगों ने कमेंट में बताना कि कथिया बरखा जो होनी।